नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सीतारोड में खबर ॾींदा हलूं त सीतारोड जे वार्ड नंबर 4 जانوري محلا में पौरहत मजीद जانوري जेको गले जे कैंसर जी बीमारी में मुबतला है। तो गरीब मिस्किन 6-12 महीनों फिर आवा इलाज नथो लगे सो गरीब पता जो हाल न घर आ न घाटा असांखे न बलिया न ॿारो आहे कमाइण कोन्हे मुंहिंजो बचिड़ो हिकिड़े न पियो आहे उहो दर्द मुंहिंजे बचिड़े जो छॾ रहियो महिरबानी कयो क़ुरान जे मुहाबे मुंहिंजे बचिड़े जो इलाज करायो न गरीब मिस्किन। मुंहिंजो वाल साहब आहे बीमार आहे कैंसर आहे हुनखे असां तगारी मज़ूरी कंदा आहियूं वेलो वेहंदा आहियूं वेलो खाईंदा आहियूं असांजो वॾो बीमार आहे वज़ीर आलम खे असां अपील था कयूं त असांजी मदद कई वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।